करू वंदन, आजो सेवा नंदन, रुढी आजो, आजो रे बाया भजनेमा रुढी आजो। रुढी आजो, आजो रे बाया भजनेमा। तोन करू वंदन, आजो सेवा नंदन। हा। रुढी आजो, आजो भाया भजनेमा। ई भजन आणि पूजन जर आहे हे, संत सेवालाल महाराज बंजारा समाजेन भजन किदो। हा। कारण आपण वडनामेर वाजा वजारेचा। हा। भाडारो नंगारा न वजातो, तो आपण ई नंगारा वाजतो कोनी। वा, वा, वा। काकरी झांज न वाजती, हा, तो ये झांज वाजती कोनी। कारण भजन वत्ती आयच। हा। जो आजेर कार्यक्रमच वा भाई। समाधान रमेश राठोड। हा। येनून पुत्र प्राप्त ह्योच। वेगो, वेगो, वेगो। पाचवी तो चलेगी, पाचवी। चलेगी। हा, तो अभी सातवीच। वजन गडबड येती रे। गडबड येती दादा, हम तक तक ऊच देख दादा। हा। घरे सांगू देखीन कधी फक्त ऊच। काही मार टाइम नाही केलो। हा। हा। नसीबेन पण भाग्यवान छोरा पाणी पडो कोनी काही? हा वा। सातवी, सातवी। साती देवी आज। साती देवी आहे। हा। कोनी काही? हा, तो मोठी मोठी बुंदेर पाणी पडवत आवी, छोटी बारक्या बुंदेर पाणीच। हा। कारण ती शब्द गणपती वंदन करा, चालू वंदन सुरुवात करा। हा। गौरी गणेश तू आये सरे, ए हरी भजने शेर पाये सरे। ए गौरी गणेश तू आये सरे, हरी भजने शेर पाये सरे। ए गौरी गणेश तू आये सरे, हरी भजने शेर पाये सरे। हरी भजने सेन पायस। पायस, पायस। छोरार दादा सेरे अंग पायस। हा। कारण वो पगेन दम कोनी। कोनी, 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 कोनी। आनंद वेगो। फोडाव गे, फोडाव गे। कोनी ग? हाव। हा। हा। बादेम दादीन पायस। हाव। आणि बादेम से बेटे म्हणून पायस। सेनात पायस। कारण तो नाम, हा? फुफान पासून आपण बादेम पायस। हा। कोनी ग? कारण प्रभु हम तो वंदन करा, वंदन। हे गौरी गणेश तू आये जरा। हमारो मामा, मोटो मामा परसराम राठोड, एनु सामुती 21 रुपया देणगी आयच, सेवा भाया सुखी रखाडा। कोनी ग? हा। आजी सुखी रखाडा। सुखी रखाडा, मार ना कर। कारण सेवा भाया आपणेन केकेन चलेगो, जता जता चलेगो, वो वात आज घडगीच। वा, वा, वा। जे भाया केन गोच, वो वात महाराज आज घडरीच। हा, वा। कोनी ग? हा। काई केन गोच? काई का? सेवा भायारो बोर घडी, अरे समाज मारो यांग घडिया, सेवा भायारो, सेवा भायारो बोर घडी, अरे समाज मारो यांग घडिया। सेवा भायारो बोर घडिया रे, समाज मारो यांग घडिया, सेवा भायारो, सेवा भायारो, समाज मारो यांग घडिया। ए रपिया कटोरो वागदा पाणी। ए आशिके वो भाया भविष्यवाणी। जना गोर मार पाणी वेचिया रे, समाज मारो आंग बढिये, सेवा भायारो। समाज मारो आंग बढिया। ए रपिया कटोरो वागदा पाणी। ए आशिके गो भाया भविष्यवाणी। जना गोर मार पाणी वेचिया रे, समाज मारो बढिया, सेवा भायारो। सेवा भायारो बोर घडिया रे। समाज मारो यांग बढिया। वा, वा। कोनी ग? सेवा भाया केन चलेगो, रपिया कटोरो पाणी वग जाया। कोनी ग? तो आज रपियाती पाणी वगरो म्हणजे आज पाणी किंमत किती? 20 रुपयान बॉटलचं। 20 रुपयांचं। बाई मन घ्यावी पियोच। तम कधी जाव पाणी पियेन तर फुकट पाणी पिये देनी। काहीतरी घ्या मामा, त्याच्यानंतरच पाणी पिया। कोनी ग? सेवा भाया केन चलेगो, तो वात आपण घडगी, तर गोरमाटीवर ध्यान पकडो। सेवा भायारो बोर घडिया रे, समाज मारो बढिया, सेवा भायारो बोर घडिया, समाज मारो बढिया। ए रपिया रे, तो जर चहा किंमत काई छ? हा। हॅलो। चहा किंमत काई छ? 5 चहा आवच, पण कतरा मा आवच? हा। 1 रुपया मा। 10 रुपया, 5 रुपया मा, कता? वही कत मळच? चकना। चकना। हा, 5च रच पण 10 रुपया किंमत छ। हॅलो। आणि मंदिरेम जर गे तो फुटाणा वच, वर किंमत जर ते गे, हा। 5 रुपया जर मागितली तर भेटत नाही कसं? कोनी, कोनी, कोनी। 70 जागेत किंमत वेईनी। वेईनी, वेईनी। आणि मग 5 रुपयान देत। हा। कोनी का? हा। तो ये भजने बद्दल हमारो मामा जगन राठोड येनु सामू 21 रुपया देन घ्यायचा। प्रकाश चव्हाण सावरवाती मार वर वडील। हा, वनु सामू 21 रुपयाचा। हमार मामी विद्याबाई राठोड येनु सामू 21 रुपया देन कीचा। हमार मामी संध्याबाई राठोड येनु सामू 21 रुपया। हमार मामी गंगूबाई राठोड येनु सामू 21 रुपया देन घ्यायचा। छोरान मोठ दादी, हा? हा। तो धन्य धन्य म्हणून सामका याडी आशीर्वाद। कोनी का? हा, ये हमारो मामा अरुण राठोड येनु सामू 51 रुपया देन घ्यायचा। सेवा भाया सुखी रखाडे, कोनी का? सेवा भायारो बोल कडिया रे समाज मारो। मायेन बेटा भारी वे जाया। हावा। तो आज याडी बापेन बेटा भारी छ। अच्छा, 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 अच्छा। सनी महाराज? हावा। हा। जब ताई बेटान समजेनी, हा। जब ताई बेटा याडी बापेर धाके म। अच्छा, अच्छा। एकदा वाया करन ल्यायो। तो? ए डोकरान काई नी, गच्च बेस कच। गच्च बेस, ठेलड्या। ठेलड्या। तमेन काई नी, गच्च बेसो कच। हा, गच्च बेसो। हा। से हुकामेर तम घरे पाय। हा, सारी सत्यानाश कर मेलतो। सत्यानाश कर मेलतो। हावा। हा। मायेन बेटा भारी ये जाया। हा। 12 कोसेर दिवो लाग जाया। वा, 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 वा। खेते खेते म जको तो दिवो छ। टकर टकर बोलू हानू दड। हा। दड, दड। कोनी का? हे भजने बद्दल परवीन राठोड हम येनु सामुती 51 रुपया देन घ्यायचा, अरविंद राठोड येनु सामुती 51, समाधान राठोड येनु सामुती 51 रुपया यायचा। हा। आबा बेटा जर वेगो तो सेन आनंद वच। आनंद वच, वच। आणि छोरी जर वेगी तो सेन? हा। शेजारी माहिती होईल। अरे छोरी करता छोरी। पण नेमकाच महाराज छोरी जर वेगी, हा। तो मन का नाराज होतो? का होत? कोण देणू लागत? हा? देणू लागत। आणि छोरा छोरी न दिने तो? हा। बस काय केलं पाहिजे? छोरा कोण वाया करेल, छोरी नाही येतो। हा, मग काय वाया करेल काम ते? छे? हा, छे, छे। हा, हा, बे, जसे। बेटापेक्षा छोरी भारी छ। हा। छोरी दी घरेर उद्धार करच, बेटा एके घरेर उद्धार बी सोयीती करेल। कोनी, कोनी, कोनी का? हा। कारण की याचं हा। मत मारो बेटी घर में मारो। मत मारो बेटी गर्भे म। वा, वा, वा। कोण आयुष्य आहे तो जीवने म। हा। कोण हिंडे तो चारी खंडे म। वा रे वा। बेटी जन्मेन आवगी। कते लय असो। आगा खाव खाव करेल जावचा। हा, बोल। छोरीचं, छोराचं, हा। आपण तपासेन जावचा। हा। जर छोरी वेगी, तो आपण पडान लावचा। हा। खरा एक तो आनंद वच। वच, वच, वच। कोनी का? हा। पण बेटी काई करच? काय कर? मत मारो बेगा। मत मारो बेटी गर्भे मा। वा, वा, वा। मन आयुष्य आये दो जीवने मा। वा, वा। मन हिंडे दो चारी खंडे मा। वा। पच याडी चावच। हा, वा। काकी चावच। दादी चावच। दादी चावच, मोढ्याडी चावच, अन बेटीन गर्भे मारोचो। वा, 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 वा। पच याडी कत्ती आय? आयेनी, आयेनी। मोढ्याडी कत्ती आय? आयेनी। काकी कत्ती आय? आयेनी। छोरीन गर्भे मारोचो। हा, वा। आणि इमकोच मन काकी चावच। चावच। याडी चावच। हा, वा। आणि छोरीन गर्भे मारोचो। वा। विचार करे वात। हा। कोनी का? हा। मत मारो बेटी गर्भे मारो। पच मामी चावच, फुफी चावच, मासी चावच। वा, वा, वा। आणि जमाई वासू सासू चावच। हा, वा। अरे जमाई छोरी, सासून जर छोरी नरी तो जमाई कत्ती आय? कत्ती आय? हा? हा, वा। कोनी गो, येर विचार करेल वात छ। हा। छोरी छोरा कत्ती वच। हा, वा। अरे छोरा न हेन छोरी की तो आनंद वेन चावच करे बी। ये ना, येन चावच, येन चावच। हा। हा। कोनी ग? हा। छोरी छोरा वेर बारे काई वच, येर आंगरी भजने कुसम। कोनी ग? वा, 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 वा। हा, कारण ये भजने बद्दल। हा। हमारो नाना नरसिंग राठोड येने स्वामी 21 रुपया देणगी यायचं। हा। हमारो मामा राम राठोड, छोरार मोठो दादा, इनो सामू 51 रुपया यायचं। हमारो नाना पोमा राठोड, इनो सामू 21 रुपया। वाह। विश्वनाथ राठोड, हमारो मामा, इनो सामू 21 रुपया देणगी यायचं। हा। आकाश राठोड, छोरार काका, इनो सामू 21 रुपया। हा। आरथ्या राठोड, छोरार भेन, इनो सामू 21 रुपया देणगी यायचं। सेवा भाया सुखी रखाड। कोनी का? हा। मत मारो बेटी गर्भे मावना। हावच। बेटीर बाप जर मरगो तो ध्यान केन करच? बेटीर। अरे ओर बेटी आई काई? हाव। ई रप्या कच, रप्या काढे भावर बेटी कच ओन बराव। हा। वो तो बेटी ध्यान करच। वा, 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 वा। पाणी पराय वासू बेटी ध्यान करच। हा। कोनी का? वन खर्चेम घाले सारू ध्यान करच। हा। अन पण वो तो बेटी ध्यान आवच। हाव। आणि गर्भेम पाडाचं ध्यान आई नी काई? कोनी, कोनी, कोनी। हा? हा। आणि बेटा एक तो आनंद वच। वा, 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 वा। हा। हाव। हमारो मामा केरो, हा। छोरी एकी समाधानी ना, दुसरे की तुम काई करू, सेवा भाया देखे। देखे। सेवा भाया देखे। हाव। हा? देख लिदो, देख लिदो। राखो। हा। हा। अरे राखी भांदेन भेन चावच। हाव। हा। एक छोरा जर रेगो तो छोरा वो भेन मांगच कच, मार भेन जर मन रेती तो छोरान भेनेर आठवण करावच। कराक। सनेन राखी पुनेन ध्यान आवच। वा, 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 दवाळी हात ध्यान मांडो आवच। दिखाय हात। हा। तो ध्यान करत आज मार भेन रेती तो मार हात सुनो सुनो कोनी दिखातो। सुनो कोनी रेतो। कोनी का? हाव। जन जरूर भेनेर आठवण करच। हा। हा। ते छोरा काई जा अभी पाचवी हुशारी करच। हा। थोडेसे छोरा उजी का 12 महिना मुंडो चुम्या। हाव। अन उजी का वर बादे हा, आपण ते करू काम। 7-8 वर्ष काई ते करू काम। हा, मारो लाडक्या कदगो। हाव। अन बादे मोठे पण काई वाया करायचं। हा। वाया करायचं हुशारी मग आपण पाचवी न कोचो काम काम फोन लागत आहे। हाव। चालू मार छोरा पाचवीचं। हा। वाया टायमिंग मार छोरा वाया हुशारी करायचं। वा, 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 वा। वाया हुशारी करायला बादे काय कसं? हा। बोडी बाई रो वेगो जोर खरे मा। ए, वा, वा, वा। ए, याडी बाबा वेगे चोर। आहा। ए, ना बोडी रो वेगो जोर खरे मा, याडी बाबा वेगे चोर। ए, ना बोडी रो वेगो जोर खरे मा, याडी बाबा वेगे चोर। बेटा बोडी रो वेगो जोर घरे मा। सासू फिकरेम छ। हा? बेटा बोडी रो वेगो जोर घरे मा। वा, वा, याडी बाप वेगे चोर। चोर। हा। हा। बेटा वाया करन ले आय गे। हा। तो 12 महिनाच 4-5 दन। हा। सासू ससर काई किया? हा। हा। देख मार पिंडेर बोडी कस। कस। जय। माधव हेड पडतच काई? कोनी, कोनी, कोनी। हा, उई पडताना 4 वाजता उठच। हा। हांगोळी करच। हावा। खोबा तमे बी उठो। उठो। हा। हा। ये टाइम। तो। हा। कोण वाढत बोडी काही असणार, फक्त कसा 6 महिना कस मार बोडी रे कस मस्त छ। वा, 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 वा। पण 12 महिना बोडी वो घरे इतिहास देखाच। हा। इथं समजत तो ना। वो कोनी, कोनी, कोनी का? हा। बेटा बोडी रो, बेटा रो हुशेरी वाया किती। हा। गामो गाम दिनी चिठी। वा, वा, कोनी का? हा। बेटा बोडी रो वेगो जोर घरे मा। कोनी। वात मान। बोडी बाई कच, सासूबाई शांत बेसनी। शांत बेसनी। नाही तर बाटी पाणी भेटो कोनी। हा। कोनी का? कोनी का? करण कच। हा। बेटा बोडीरो वेगो तो। ए बोडी बेस, ए बोडी बेस घरे माई सासू भांडा घास। बेटा आयो दीवानो काद काद हास। बोडी बाईरो काम तोर घरे माया रे बाबा रे तोरा। बेटा बोडीरो घरे माया रे बाबा रे तोरा। ए बोडी बेस घरे माई सासू भांडा घास। ए बेटा आयो दीवानो काद काद हास। बोडी बाईरो काम तोर घरे माया। बोडी बेस फॅने माई सासू भांडा घस। बेटा आयो दीवानो कद कद हस। कच काई याडी, कस काईच? मस्त भांडा घसली ती। तार बोडी कच। हमारो मामा दिलीप राठोड समधी 21 रुपया देणगी आईच। सेवा भाया सुखी रखाड। कोनी क? रमेश राठोड हमारो मामा सामुती 51 रुपया देणगी आईच। अश्विनी राठोड। अश्विनी राठोड इनु सामुती 51 रुपया देणगी आईच। शिल्पा राठोड इनु सामुती 51 रुपया। सोनू राठोड इनु सामुती 51। गणेश राठोड हमारो मामा इनु सामुती 51 रुपया। सेवा भाया सुखी रखाड। हमारो मासा रामदेव महाराज इनु सामुती 21 रुपया देणगी आईच। सेवा भाया सुखी रखाड। ए बेटा बोडीरो वेगो तोर घरे। कारण घरे माई बेटा बोडी चोर मत काढो। हा। कोनी ग? वा। आचे विचार आचे। याडी बापेर विचारेम चालो। हा। हाई मानव रूपी जन्म आयेनी बारोबार, एक बार आयच, हा, तो उद्धार वेन चल जाव। कारण कसं? आजेरो तन सवार, अन कोनी येर बादेम कोण? नंदू महाराज। येर बादेम नंदू महाराज, वसंत नगर, येनरू कार्यक्रम।